बता, या बीच में तो इसका क्रीम घाल दी, पासे पासे इसके ये बिस्कुट से बेरा ना के बना रख्या है। मन्ने तो इसा लागे माँ, क्रीम तो तन्ने घालैगी बीच में इब। क्यों हो गया? सारी हाण छो में के करया यो तन्ने? के कर दिया? यो घर में के सांग चालू कर दिया, मैं उसकी पूछूं हूँ। वे मूर्ति ले ल्या धर दी, के बात है, धूणा धाणा लगाण की कोशिश कर रहे हो के? अच्छा, उस बहू का जिक्रा कर रही सै के? और किसका करूं थी, और किसे का करना है के? वो बता दे, उसका कर लूंगी। ए, किसे का जिक्रा ना करना। तन्ने बेरा सै के, मेरा तो आजकल दिमाग इसा हो गया, के काम करना है के नहीं, भूल जाऊं हूँ। वो करण तै गोली देणी भूल गई थी। बढ़िया है, ये करेगी। कहूँ थी तेरे तै, अपने पायां पे कुल्हाड़ी मारी है तन्ने। अरे किमे पायां पे कुल्हाड़ी कोन्या मारी, जिब वा दवाई दी उसतै, जिब नू बोली के नू कह है, श्याम बाबा सै, मन्ने तो नाम ए पहली बार सुण्या है, कौन सा के बाबा है। नू बोल्या, उसकी सेवा कर ली हूँ, थारा बेटा ठीक हो जाएगा। इब उसने नाट दी, तो किसे न किसे बात का शक ना हो जाता। ये मन्ने भी कह दी, कर ले सेवा, ठीक तो वो होना नहीं। पर इस तै बताई किसने है? मैं भी पूछूं थी, बबड़ा नू लागी करण। ए, छोड़ ने, किसे ने भी बताई हो, पर आपां ने नू बेरा है ने, चाहे श्याम बाबा छोड़, श्याम बाबा का बाप आ जे, तो भी ठीक ना होवे। अर बाप का बूप का तो बेरा भी कोन्या मन्ने। अर वा फोटो सु तो मन्ने भी देखी थी, बेरा कोन्या के सै। इसे कोई बाबा कोई देवता होया करे है के, जिसका कोई हाथ पाँव ना किमे और ना, खाली गर्दन धर राखी है उड़ै, वो न्याल करेगा। कड़े अपने आप में तेरह ताली बणी हांडै है। हांडण दे ने, चार दिन के चोंचले हैं, सब किमे देखिए वो ठीक हो जाएगा। तन्ने कहूँ मैं। मन्ने कह, मन्ने के कर दिया? किमे घणा ए ज्ञान ले रही है। ज्ञान जो मन्ने भी घणी लाग रही है रे। किमे ना बोलती बेटा, देख मैं तो नू सोचू हूँ। तन्ने या चीज तो देख रखी होगी, कोई भी आदमी काबू में करना हो या किमे भी करना, टोने टोटके करके ना जब्बे कर ले। अरे इब इसका नू बेरा लागा ना, या भक्ति करेगी, कौन तांत्रिकां कै हांडेगी, क्या सेवड़ियां कै हांडेगी, के खवा, के बेरा के खवा का ना इसने कर दिया तो यो डट जा। तेरी माँ ने किसे टाइम में घणी सेवा पूजा पाठ कर राखी सै, ये टूणे टोटके अपणे पे ना चाले, ना मैं चालण दूं। इस तै बड्डी सेवड़ी सूं, के करेगी या मेरा? मन्ने नू किमे सोच समझ के हाँ भरी होगी, नू हाँ कोन्या भरी। तू क्यों चिंता कर रही है? अपनी माँ को आंदे सुआंदे, आज तक किमे गलत होण दिया है? गलत कोनी होण दिया। तो पर बस जो, फिर। जो लुगाई की छठी इंद्री होया करे ना, उस तै कहूँ मैं, वा वा तर्रारे मारे है नू, अक इस घर में किमे ना किमे तो देखिए होवेगा। तेरी तबीयत तो ठीक सै? ना ना, चार भूतनी गेला चपट रही है मेरे। लागे तो नू ही सै, अपनी माँ गेली नू ही घुलण लाग रही सै तू। ए बेटा, देख, शांति तै दो रोटी मन्ने भी खाण दे, तू भी खा ले। और जो चाल रहा है ना, चालण दे, किमे ना बिगड़दा अपना। फिर एक काम करूँ तो। हाँ। मैं तो अपना बैग ठाकर अपने सासरे चली जा, शांति तै खाइए, बावली हो रही खाइए, पानी भी पिए, दूध भी पिए, जो जी करे ना वो कर लिए। अपनी माँ ने नू छोड़ के जाओगी? क्यों, बहू आगी तो तेरे सेवा करेगी वो। हाँ हाँ, सेवा तो बेचारी करे ही सै, नू चाहे कहने किमे कह दे। हाँ, दिखे माँ। अच्छा, तू अड़े तै चली जाएगी, इसका मतलब मैं ही बावली सूं। तू अड़े है ना, उतने यो बावला सै, जे तू ए चली जाएगी। मन्ने तो दो रोटी खाणी सै बेटा, चाहे तो वो तू दे, चाहे वो दे। मुंह कानी के देखै मेरे? सही देखण लाग रही हूँ। खैर, बहस लगाणी तो बेकार सै, अर ना अड़े कोई किमे बोलण का मतलब बनता। ठीक सै फिर। देख बेटा, तन्ने बेरा है सारी बातां का, फिर भी तू मेरे गेली घुले सै, तो ये सारा किमे फिर तन्ने बेरा ही। अरे क्यों? घुलती कोनी माते, घुलती कोनी। देवी, मैं नू कहूँ हूँ, इसने थोड़ा सा ना काबू में राख, ठीक है? बेटा। ध्यान राख इस पे। या कित जावे है, कित नहीं, अर तन्ने आते के साथ तो इस तै पूरी खुली छूट दे दी। जा बेटी, मंदिर में जाया करे, धर ले बेटी, घर में ही मूर्ति धर ले। बावली, माँ सूं तेरी, जिब घी सीधी उंगली तै निकलदा हो, तो उंगली टेढ़ी करण की जरूरत के सै? एक आधी बार उस घी ने त्या भी लिया करे, जब भी घी लिकड़ जाएगा। ये दिमाग ने भी यूज कर ले। ए भगवान, ठीक सै भाई, तन्ने जो सही लागे ना वो कर लूंगी मैं तो। इब ठीक है, कोन्या करण दूं किमे। इब नू बता दे, चाय की घूंट प्याओगी? मंगवा ले ना तेरी भगतनी बहू पे। मंगवा लूंगी तो। नचवाया तन्ने भी। कोई बात ना। सुनीता, ए बेटा सुनीता, ए बेटा दो कप चाय बना के ले आइए। इब ले आओगी। खून ना फूके, बताऊं हूँ। ठीक सै। वो दवाई कित धरी है? वो दवाई दे दो ना, थारे बेटे को दिक्कत सी हो रही है। बेटा, ये तो मैं हल्का हल्का सिर में दर्द हो रहा है। पकड़ ये दवाई। देख, आवा, हाँ, ये धोरे राखणी पड़े ना 24 घंटे, मन्ने तो के करूं, आदत सी हो रही है। अरे देख सुन, इन्ने हवा ना लागण दिए। नहीं तो हवा लागे पाछे ये खराब हो जाएंगी। ये फिर खुली ही इसमें ये दवाई? हाँ, खुली गोलियां ए सै बेटा, नुई दे राखी डॉक्टर ने, वो देसी है ना, उस वजह से। मैं एक बार दवाई दे दूँ, ठीक? अरे भूल ना जाइए, देख मेरा तो दिमाग ही इसा हो रहा है, कोन्या ध्यान रहता ना, ये जिम्मेदारी तेरी सै, जे एक भी दिन ये दवाई चुक्की ना उसने देण तै, तो फिर तन्ने देखा ही है उसका हालत के हो जाए है। ना माँ, मैं याद करके दवाई दे दूंगी, थम टेंशन ना लो। बस मैं भी न्यू चाहूँ हूँ कि मैं तावले से ठीक हो जा, क्योंकि उनकी वो हालत ना मेरे पर देखी कोन जाती। हाँ, तो देख ले बेटा, इब तेरा हाथ में सै, मैं तो सारा किमे तेरे तै सौंप दिया। क्यों, कल ने तेरे भी शिकायत ना होवे कि माँ ने टाइम पे दवाई ना दी। इब तेरे तै संभला दी सारी, इब तू टाइम पे देवे ना देवे, इब वो ठीक होना ना होना तेरा हाथ में सै। ठीक सै माँ, मैं एक बार ये दवाई दे दूँ। हाँ। शुक्र है, भोली ढाली सै कि मैं पढ़ी लिखी कोन्या, नहीं तो बेरा ना के के सवाल पूछ दी मेरे तै या। अर दवाई भी इसे हिसाब तै दी है, बेरा भी ना लागेगा। दे जा बेटी, हो जाएगा ठीक है। यो के करण लाग रही हो? ये बाबा बनूं मैं भी तो इसा बाबा। ये कान है नी इसके, बाबा की नो बाबा। पागल ना होया करते, बाबा तो एक ही है। और बाबा की जगह तो कोई भी ना ले सकता। पागल वाली हरकत ना करया करते। देखिए लड्डू के हैं ये फूल, नू ना लगाया करते। और पागल लगाया कर, आप तो पागल हो। देखिए, मैं सेट पाउडर है। हाँ, देखिए, दोनों लड्डू, एक तो मेरा यो लड्डू रे, एक मेरा यो लड्डू है ना। लड्डू है? हाँ, लड्डू ही हो। यो किसा लड्डू? देख इसका, इसका देख, हाथ कोनी इसका। सब कुछ है। एक बार मेरी नजरा देखो, यो अपना श्याम बाबा आपने ठीक कर देगा। एक बार कह दे उनको, बाबा, मन्ने ठीक कर दो। यार देख, इसकी डाढ़ी है ना, देख, देख, मैं लग दूं ना, मैं बाबा लग दूं, श्याम बाबा। हाँ। एक काम करो। के हूँ मैं? श्याम बाबा हूँ। हाँ, श्याम बाबा ही। एक बढ़िया प्रसाद खा लो। ये भी खा लेगा? हाँ, लगा दिया बाबा का तो भोग मन्ने। गोली नहीं खाऊंगा मैं। तो गोली है ना बाद में, या गोली है, इसी गोली आई, इबकी बार माँ नू कहवै थी, इबकी बार ये गोली आई है, वह दवाई तो खत्म होती है। हाँ, बता दियो। लो, ये दवाई। गोली आ रही? हाँ, इसी गोली आ रही, मीठी आ रही है इबकी बार तो। ठीक। इस तो खा दी। हाँ। थोड़ा है। मेरे लड्डू गोपाल, मेरे श्याम बाबा, आप पर भरोसा करके मेरे दवाई फेंकी मैंने। बस ये दवाई आप ठीक कर दियो। कदी इन दवाइयां ते ज्यादा तबीयत खराब ना हो जाए, दवाई भी मैंने फेंक दी। इलाज रख लिए बाबा। भूख कोन लाग रही इसने? हाँ, तो भूख कोन लाग रही? हाँ, तू खा ले, नहीं, इसने खा जा सारे। एक। एक और ज्यादा दर्द था ना। आ तो मीठी गोली है। ये दे दिया करेगी, मैं तो कड़वी लग गया। हाँ, एक बात बताओ, मतलब आपका कुछ याद आ, आप कै भाण भाई हो? मतलब आपकी और अपनी माँ का नाम का बेरा है? एक, दो, तीन भाई। ये मेरा, अपना चाचा भी, अपना चाचा भी है ना, जो खेत में रहे चाचा, जानो? हाँ, टॉफी खुआ रहा था मैं तो, चाचा। वो तो अपने तो खेत है, खेत में कोन जाया करो क्या? खेत? हाँ। अरे मैंने बड़े बो राखी खेत में, उन्होंने घणी चीज बो राखी। ये ना, बड़े बड़े खेत है इस बार। एक मिनट, टॉफिया का पेट दुआ ले। पेट ना टॉफी लागे मेरे से, दो दिन तक होनी, एक टॉफिया पेट दुआ ले। हाँ, पेट तो दुआ लूंगी। इस तो कह दे, दे देगा यो। हाँ, सब कुछ दे देगा, इससे आप कह दो, नू कह दो, मन्ने जल्दी ठीक कर दो। बोलता ही कोनी हो तो मैं बता किस ते खेलूं? कह देना, बोल जाए। हाँ, बोल जाएगा। एक बार ध्यान तै देखो एक बार। ध्यान तै? तेरे डर देख लूं? हाँ बेटा। आड़ बिठा दूं? हाँ। आज मेरा मूड कति ठीक हो रहा है। ठीक हो रहा है ना? हाँ। और मेरा तो ना बार बार मैं खेतां में जाण जी करे। खेतां में जाण, फिर या कोई पूछण की बात है? तो रोज चले जाया करो खेतां में। सही लिया ये। सही लिया ये। अपने तो खेत है नहीं ये। मन्ने मंदिर में भी ले चल कर और मन्ने अच्छा लग गया है। राम राम चाचा। राम राम राम। करण, आज खेत में? चाचा? चाचा? हाँ चाचा। चाचा? तन्ने आज तक तो मैं चाचा नहीं कही। चाचा। बढ़िया। तन्ने पिछाणू चाचा मतलब? हैं? लागे श्याम बाबा का असर हो गया है। श्याम बाबा? आज तक तो कदे तू मन्ने पिछाणा नहीं भाई, मैं तेरा चाचा लागूं। मंदिर में जावा ना। चाचा? मतलब आप जाणो के इन्ने चाचा ना अपने? हाँ। पिछाणा है? मन्ने ने छोटा है ने खिला रहा था चाचा। चाचा ने मैं भूल सकूं के? चाचा, तू कित जा रहा था इतने दिन का चाचा? बेटा, मैं उरे था, खेत में था मैं। तू आया भी कोन तू चाचा? घर नै कदे ना आया, तू मन्नै दिख्या ए कोनी। आया था बेटा। आया तू था? मन्नै मिलण कोनी पाया। आया तू था? बाहर जाया था खेलण। अच्छा। बढ़िया। बाबा ने असर कर दिया है। बाबा ने? लागे तूने श्याम बाबा की मतलब भक्ति। आपकी तबीयत ठीक होण लागी ना इब? आप बीमार रहा करते। बीमार था मैं? हाँ, मतलब इब लागे ना, पहले तो आप बढ़िया हो, ठीक ठाक हो। हाँ। ये मन्नै पक्का यकीन चाचा, खेत मन्नै बहुत अच्छे लागे। हाँ बेटा, रोज आया कर खेत में, ठीक सै ना? उड़ै पाया करूंगा मैं अपने पास। ठीक सै चाचा। तू इसने रोज खेत में ले आया कर, यो ठीक हो जाएगा। हाँ चाचा, खेत में तो आज लेके गई थी, और पर मंदिर में श्याम बाबा के दर्शन करवाण दोनों टाइम लेके जाऊँ मैं। इब ठीक है, थोड़ा पहले तो आराम है। हाँ बेटी, तू यो काम तो बहुत बढ़िया करण लाग रही सै। श्याम बाबा की दया तै जल्दी ठीक हो जाएगा। अर मैं बाबा तै दुआ करूँ हूँ, हे बाबा, इस घर का बस यो एक ही चिराग सै, इसने बस जल्दी ठीक कर दे। बेटी, इस बिना घर ने कोई संभालणिया कोनी। अरे चाचा, ये तो मेरा कोनी है, मेरे तो ना गोली दे ना मैं, हाँ। उस तै मेरे दर्द भी ना होता सर में। हाँ। ठीक रहूँ। हाँ, ठीक है बेटा। अरे चाचा, मेरा पापा भी आओगा जुकर तू आया इस तरह? हाँ, हाँ, आओगा बेटा। आओगा? आओगा बेटा। फिर तो अपन बाबा श्याम रोज चाल्या करां। हाँ, रोज। मेरा पापा और आ जाएगा ना, सही हो जाएगा। फिर मैं कती ठीक हो जाऊंगा ना। ये ठीक लग चाचा, चाचा? एक बार घर ना चाल पड़ते। ना बेटी, फिर आऊंगा मैं। चाचा खेत में रहा है। मैं बेरा देखा था, चाचा ने कमरा कितना बढ़िया सजा रखा है, खेत में देखियो सारा। मैं आऊंगा चाचा। ठीक सै। रोटी लेके आऊंगा तेरी। हाँ, जरूर। ठीक है, हाँ। रोटी बना मिलूंगा तेरे को। ठीक, ठीक सै। ठीक सै। वो, मन्नै चाय बना दी और थम आड़ै ऊपर आके बैठ गए। के बात होगी? तबीयत खराब होगी? ना, तबीयत कोनी, सिर घूम रहा है। सिर घूम रहा है? हाँ। पर यो सिर घूम्या करता ना, वो गोली लिया करता जब चैन होया करता मेरा। कौन सी गोली? गोली तो थमने कई दिन हो गए, दवाई तो थारी बंद हो रही है। जब भी तो आज मेरे सारी याददाश्त सी आण लाग रही है। मतलब के याद आ रही है? कोई बात है, मेरे तै बता दो। के याद आ रही है? पर बताओ तो सही। के याद आ रही है? मैं ठीक सूं ना? हाँ, जमा ठीक। सही बात करूँ? हाँ, सही बात करो हो। मतलब याद के आ रही है? पहली ये बचपन की बात याद आ रही हो या अपना ब्याह होया जब याद आ रही? याद है? ब्याह याद है आपके? मेरा सारा जीवन याद आ रहा है, हल्का हल्का। सारा जीवन, मतलब एक माँ, बेबे, माँ, चाचा, हाँ। बाबू, माँ। माँ, देखे तेरा बेटा ठीक हो गया, न्यू कह मेरे सारी बात याद आ रही है। अच्छा। और मेरा सर भी ना घूमता, क्योंकि ठीक सै यो? हाँ माँ, ठीक है ना, ये न्यू कह मेरा सर घूमा ना तो मेरा बात याद आवा है। पूछे पर के बात याद आवा है, पर माँ तो बताइयो के बात याद आवा है। के याद आवा तन्नै? माँ, मन्नै तो इसा लग गया, मैं तो कई सालां में जाग्या हूँ। अच्छा। कई सालां में उठ्या हूँ। ए, तेरे दर्द दुर्द कोनी आता, सिर में चक्कर ना आते? ना माँ। ठीक हो गया ना माँ? क्या ठीक हो गया? क्या टेंशन लग रही है? माँ। इस तो गोली ना दी ना तन्नै? गोली? माँ, गोली ना दी ना? तेरे तै के कही थी मन्नै? एक भी दिन नहीं चूकना चाहिए। इसका मतलब तन्नै टाइम तै दवाई ना दी इसतै। कै दिन हो गए इसतै गोली ना दी तन्नै? माँ, वो गोली तो मन्नै सारी फेंक दी थी, मन्नै। फेंक दी? क्यों? क्यों फेंक दी? मैं न्यू देखूं थी, श्याम बाबा ठीक कर देंगे इन्नै। और ठीक कर देगा श्याम बाबा तेरा, मन्नै बता। माँ। भाभी, क्या करण लागी सै? क्या करूँ हूँ? क्या मार रोड़िया के? मेरी मर्जी, मेरी बहू सै। भाभी, तन्नै मर्जी बहुत चला ली। इब यो छोरा ठीक होण लाग्या ना, इब तेरे सुहाण कोनी इस बात की। तो मैं कौन सा कोनी चाहती ठीक ना होए यो, पर इसने न्यू पूछिए, जो दवाई इसतै देऊं थी वो कै दिन हो गए दी कोनी? माँ, ये ठीक तो हो गए ना, ये दवाई। माँ। यार, दवाई तो खराब कर रही सै। आज मैं कोनी डटूं बोलण तै। किसी बात बहुत रखा। मैं भी खेतों पड़्या रहा। फिर मैं न्यू सोच की, मैं कह छोरा ठीक ही हो जा, ठीक ही हो जा। रामपाल, डट जा, अपनी औकात में रह। चाचा। भाभी, तेरा आपका तो छोरा होया कोनी। अरे, यो घर का एक चिराग बच रहा है, क्यों बुझाण पे तुली है तूने? चाचा। दोनों माँ बेटी मिलके। मतलब, माँ का छोरा, यो किसका फिर? हाँ बेटी, यो पहलड़ी माँ का है, और वो दूसरा ब्याह कर लिया था भाई। के कह काका? डैड। बेटा, झूठ बोले है यो। झूठ बोल रहा है? सच्ची बता। मेरी तो यही माँ है। मेरा तो न्यू कोनी ब्याह होया, मैं पैर अपाहिज। अरे मेरे भाई का एक छोरा था, क्यों घर का नाश करो सो? कुछ तो सोच लियो। इस घर में सै कौन इसके बाद में? इसका मतलब माँ, यो थारा सगा बेटा कोनी ना? इसे मारी इसने दवाई दियो थे ना, अरे काका। वो भी पागल होण ती। भगवान, वा गोली मेरा सिर घुमा क्योंकि वा दवाई लेवा ना, जब ए वो ठीक होवे है, और चाचा मैं वा दवाई ना दूं ना, हाँ। जब इसका सिर चकराण लाग जाए, इसकी याददाश्त कमजोर हो रही है, इस वजह ते कि इसकी याददाश्त कमजोर हो रही जावे, इसका याददाश्त कमजोर रही जावे, इसका कोई भी बात याद ना होवे। पागल करने पर तुल रही थी ना तू तो। हाँ, हाँ, तुल रही थी। और क्या करती मैं? क्योंकि मन्ने अपनी कोख तै जन्म ना दे रख्या इस ताईं। मेरे सिर्फ एक ए बेटी सै या, और इसे खातर मन्ने सब किमे करया। तो माँ, न्यूए ले लेते, या जमीन जायदाद, यो घर, क्यों न्यूए ले लेते? इसने भी क्यों मारण पर तुल रहे थे? ये भी किसी की औलाद है। फिर औलाद सै तो मेरी तो कोन्या ना, मन्ने तो अपनी कोख तै जन्म ना दे रख्या। फिर क्यों अपना अपना दिखाण लाग रही है अक मेरा बेटा है, मेरा बेटा है? जिब्बे तो कहण लाग रही सूं, मन्ने पर अपने लाड प्यार में कोई कमी ना छोड़ी। ये लाड प्यार कि दवाई देती रहवे, नशा की, पागल बनाण की, यो ही लाड प्यार है के? इसी माँ पर तो थू है। तन्ने किमे चाहिए था तो न्यूए ले लेंदी माँ, मैं पागल क्यां तै बनाया माँ तन्ने? अर मन्ने तो ना बेरा था, सौतेला बेटा हूँ तेरा, मैं तो माँ तन्ने माँ मान्या करता। ऐसा तन्ने क्यां तै करया माँ मेरी गेली? वो कहा करे कि बालक तो कुपात्र हो जाया करे, पर माँ बाप कुपात्र कदे नहीं हो सकते। पर आज पहली बार अपनी आंख्यां देखण लाग रही हूँ, एक माँ निर्भाग हो रही है, अपनी औलाद ने मारण पर तुल रही है। अपनी कोख तै पैदा नहीं कर रखता, कम से कम बेटा तो माने थी, तेरी धणी का तो अंश है। अपनी सोच ने छोटी रखण लाग री है। आजकल आपका बेटा जामेड़ा सेवा कोन करे, लेकिन यो बेटा तेरी सेवा करा, लेकिन तेरे लक्षण माड़े, जो तेरी सेवा कैसे करेगा ये बाके? चाचा, तन्ने या बात क्यों छुपाई, पहली क्यों ना बताई? बेटी, क्यूकर बताऊं मैं, मेरा आप इस तरह डर रहा था मैं, और आज मन्ने सारी बात खोलनी पड़ी। पर ये तो माँ, तन्ने मैं तिल तिल मारया, न्यूए मेरे घेटी में गूंठा दे देंदी माँ। अर किमे तन्ने चाहिए था तो मेरे धोरै मांग लेंदी माँ, मैं के तेरे तै नाटता रै। और वो एक बात कहा करे ना कि जिस इंसान का सर पर भगवान का आशीर्वाद हो ना, और भगवान का साया हो, भगवान का हाथ हो, तो उसका ना जो नीचे धरती पर ये कीड़े मकोड़े हांडे हैं, कुछ नहीं बिगाड़ सकते। जो थमने दोनों माँ बेटियां जोर लगा लिया ना, पर बचाने वाला कौन था? मेरा श्याम बाबा। बचा लिया ना, कर दिया ना ठीक है, कुछ ना बिगाड़ सके ना थम। के कहो थी, पत्थर की मूर्ति है, इसका हाथ कोन्या, इसका पैर कोन्या। इब बताओ ना थम क्या करोगे? कर ल्यो ना थारे पै जो होता हो तो, इब पागल बना के दिखा दो ना इसने। इसका सारी बात याद है, इब भी यो नाटक करण लाग रहा सिर्फ, सिर्फ तेरी बात राखण खातर है, अक इसका किमे याद कोनी। चाचा ने तो इब आके बात बताई है, मेरे तो सारी बात बता दी इसने। बताओ ना, सारी बात याद है ना? ठीक ठाक हो ना थम? काका, मैं सही हूँ, सब किमे याद आ रहा है मेरे। हाँ बेटा। खड़ी खड़ी सुणन के लाग रही है, बोलती कोनी किमे। मैं के बोलूं, मन्ने तो इब या ना बोले, इब मैं बोलूंगी। थारी दोनों माँ बेटियां की इस घर में कोई जगह कोन्या। के बात कर हाँ, सही बात करण लाग रही हूँ। तू तो इसकी माँ कोना ना, अरे तेरा बेटा कोनी। के बोलण लाग रही तू? मैं सही बोलण लाग रही। जो करते गैल करे ना, पुन पाप तै के डरे। जो आदमी जिसा करे ना, उसा ही करके दिखाना चाहिए। इन्ने तो छोरे का घर उजाड़ दिया, इसका घर में कलेश करवा दी और अपने धोरे बिठाई बैठी है। इन्ने सासरे क्यों नी घाली? हैं? काका, बाबा श्याम का नाम लिया जब तै, हाँ। मेरे सब किमे माइंड में आ रहा था। सही। मेरी माँ ने के चाहिए था, अर इस मेरी लाडली बेबे ने के चाहिए थी? ये जमीन, यो घर, या जायदाद चाहिए थी, अर इस करके मैं पागल बना रखा था। ना, ना बेटा। मैं नहीं चाहता इसी चीज फेर हो। माँ, तन्ने बेटा कोन चाहिए था, तन्ने जमीन चाहिए थी। काका, मेरी माँ का नाम करवा दी जमीन। ना बेटा। और सुनीता, चल। ना बेटा। हम काबिल कोनी माँ तेरे। तो आड़े के करांगे रह के ना? आजा। ना, ना आज बेटा, यो पागल बना तमने, मन्ने तमने उसे श्याम बाबे का वास्ता। हाँ, न्यू कह्या करे, एक गलती तो ऊपर आला भी माफ करया करे है। तेरी माँ ते भी गलती होगी। अरे तन्ने तो अपना बेटा होण के सारे फर्ज निभाए, एक औलाद के सारे फर्ज निभा दिए, अपना प्यार सारा लुटाया। पर मैं इस जमीन जायदाद धन दौलत के लालच में आंधी होगी थी। पर बेटा, माफ कर दे मन्ने। अगर इतना ही बात धर दी ना तन्ने म्हारे आगे कि तन्ने श्याम बाबा की कसम है, तो इसते बढ़ के मेरे खातर कुछ कोन्या। और मैं मेरा श्याम बाबा का एहसान जिंदगी भर नहीं भूल सकती, क्योंकि उसने मेरा सुहाग बचाया है माँ। और भाभी, मन्ने भी माफ कर दे भाई, बहुत बड़ी गलती हो रही है म्हारे ते। मैं तो न्यू सोचा करती, अक यो सब कुछ मेरा ही तो है, क्यों तू तो पागल है, तन्ने तो क्यां ही चीज का ज्ञान कोनी। और माँ मेरे ते जुकर जुकर कहती गई, मैं भी नुए करती गई। इस चक्कर में आके अपना घर भी उजाड़ लिया। अरे मैं तो माफी के भी काबिल कोनी। या ए कहूंगी, अपणी बाण समझ के एक मौका देणा चाहवै तो भाई तेरी मर्जी है। निशा, तेरा तो भगवान ने भाई ना दिया था, तो यो भी तेरा भाई ए बराबर था। वो कहा करें, चाचे ताऊआं के भाई भी अपणे भाई होया करें। अर यो तो फिर भी थम दोनों एक बाप की औलाद हो, तो यो तो भाई मानना था ना। अरे भागवान, इन्हें तो माँ ने मैं बेटा ना मान्या, अर मेरी लाडो ने भाई ना मान्या मैं, लेकिन मैं तो इन्हें मानू था, मैं तो इसने भाणे मानू था, अर माँ ने माँ ए मानू था। तो मैं के माफ करूंगा? जब माफी मांगणी है, उस श्याम बाबा तै मांगो बेबे, अर उस तै अरदास लगाओ कि थमने सद्बुद्धि दे, अर जिसा जो करया है, उसका वो फल वो ही देगा थारे तै। पश्चाताप करना है तो बाबा श्याम तै अरदास लगाओ बेबे। अरे बेटी निशा, बटेऊ तो इब भी ना तैयार सै, उसका फोन आ लिया गाम में एक जणे तै, मन्ने बताया था भाई, अगर घालो हो तो मैं ले जाऊंगा। चाचा, एक बार मैं बात कर लूंगी इन्हां दोई तै, ठीक है? जो भी गलती होई, इस तै हम हाथ जोड़ के माफी मांग लेंगे और हम घाल देंगे। चलो। इब जो भी काम करेगा, करण फैसला लेगा, यो बात कर ना माँ, ये फैसला कोन लेवे? फैसला तो थम ही श्याम बाबा लेवेगा फैसला तो। हाँ, ठीक कही बेटा। ठीक है। चलो, इब जो ठीक हो गया, तो आने वाले ग्यारस ने सारे श्याम बाबा के दरबार चलांगे। पक्का? पक्का। तो जय श्री श्याम। जय श्री श्याम। तो भाई, जय श्री श्याम सारां ने। जय श्री श्याम जी। स्टोरी तमने देख ली और कमेंट करके जरूर बताइयो कि या स्टोरी म्हारी किसी बणी है। एक छोटा सा प्रयास करया हमने कि बाबा की भक्ति ने थोड़ा सा हम और जागरूक कर सकें, क्योंकि है ना, देखो, श्याम बाबा की भक्ति करनी एक अलग बात है और उसका नाम लेना एक अलग बात है। आज के टाइम में है ना, बहुत सारी चीज इसी है कि जुकर लगा ले कि भई तीन बाण का जो लोगो है ना, लोग अपनी गाड़ी पे लगा के चल पड़े हैं और उसे गाड़ी में बैठ के ना वे शराब भी पीवे हैं। तो भाई, यो सरासर गलत है। हम तो या हाथ जोड़ के या ही कहेंगे कि मेन बात या है कि भक्ति करो, मन तै करो, दिखावा मत करो। लोग दिखावा कर दे कि हम श्याम भगत हैं और फिर उनका भीतर में काला रवा है। पर एक बात तो थमने भी सुनी होगी भाई, हारे का सहारा किसने कहा करें? श्याम बाबा ने। और जो गरीब आदमी होवे उसका ही सहारा बने है, जो छल कपट होवे ना, तो कृष्ण भगवान उनका साथ नहीं देता। तो भाई, छल छलावा तो किसी का साथ मत करो। या स्टोरी थमने देख ली होगी भाई, इन दोनों ने छल करया तो उसका नतीजा के होया। और वो क्या करे, मन ते जो अपना भगवान ने पूजा है नी, और उस पर, मतलब, उस पर विश्वास करा है, तो उसका कोई कुछ नहीं बिगाड़ सकता। तो इसी के साथ, इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। और भाई, नया चैनल है, सपोर्ट कर दियो। सपोर्ट कर दियो, लाइक करियो, शेयर करियो। और भाई, यो काला हा बटन है, इसने जरूर दाब दियो। अरे बा- तोड़ दियो, ताकि बेरा लाग जा हमारी नई वीडियो कद आवेगी। तो काट दे ना बेटा, ब्याह तो कल हो लिया ना, इब माला की क्या जरूरत है? माँ, मैं ना काटूं, मैं मंदिर में धोख मार के आऊंगा माँ। तो धोख धाख तेरी सारी मरवा तो दी। देख बेटा, वा के सोचेगी, नू कहेगी बावला सै, अरे मेरा बेटा कितना समझदार है। माँ।